सियावर राम। चंद्र की जय। रामचरितमानस में चार अइसे भक्त हे जेन भगवान ला नइ खोजे हे। चार कदम नइ चले हे। त वो परम पिता परमात्मा मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र जी महाराज खोजत खोजत उंखर दुवारी गे हे। वो चारों भक्त कोन हे? करत का हे? आओ, एक सुंदर से भजन, चार अंतरा में चारों भक्त के दर्शन करी। वो चारों भक्त कहत का हे? न किसी जिगर की तलाश है, न किसी के तर की तलाश है, मेरे दिल का, मेरे दिल का हाल जो जाने, मुझे उस दिलबर की तलाश है। छाए घन घोर तोर सुरता, बादर बन के। छाए घन घोर तोर सुरता, बादर बन के। आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। छाए घन घोर तोर सुरता, बादर बन के। छाए घन घोर तोर सुरता, बादर बन के। आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। पहिली काखर मेर गे हे? हर साल रामायण होथे, कोनो तो बताए होही, काखर मेर गे हे? अहिल्या मेर गे हे। अहिल्या कोन हे? तुंहरे मन कस नारी हे, तेन ह पखरा बन गे हे। पखरा, पखरा लहुट गे हे। का करिस? कुछ नइ करे हे। त काबर पखरा बने हे? वो दूसर के करनी सेती पखरा बने हे। एक ठन कहावत हे छत्तीसगढ़ी म, हमर कवर्धा राज डहर बोलथन, जानत होहू त आखिरी लाइन ल पूरा कर दूहू। का? गुड़ गड़ेरी आन खाय अउ टुकना बपरा। एती बर तेंदू पत्ता चलत होही, कोवा घलो चलत होही, मउहा के, टमाटर उमाटर भी बोअत होही। धान, अच्छा, धान वाले, धान, ठीक, ठीक। कहाँ जानही ते बिचारी मन ओखर। हमर डहर गन्ना बोथे बेटा, गन्ना। जानथव गन्ना? अइसे करके खाथे। ओखर गुड़ निकालथन हमन, गुड़ बनाथन। ओला पेर के, रस के, औंट के गुड़ बनाथन। अउ जब गुड़ बनथे ना, त ओला जब जमाना रहिथे, तो 5 काठा वाले, 2 काठा वाले, 3 काठा वाले टुकना म ओला भरथन। ओखर बाद गुड़ ह सूख जथे। अब गुड़ ला खाना हे त कइसे खाबे? टुकना सुद्धा थोरे खाबे। त ओला निकालना रहिथे, त निकालबे, गुड़ ह निकले नहीं, त का करे लगथे? टुकना ल मारे लगथे, तब खुद ल छोड़थे। टुकना कोई गलती का बता? टुकना कहिस का गुड़ ल मोर में लाव भाई जमाव, अइसे कहिके? नहीं किसे। तैं जमाए हस टुकना में जमिस हे, तो एला कहे गुड़ गरेरी आन खाए अउ टुकना बपुरा मार खाए। गलती करिस दूसर अउ सजा भोगत दूसर। का? दिन ब दिन रोज, हाँ, दिन ब दिन रोज मोर उमरिया ह बीतत हवय। काय करंव हाय मोर आस अब टूटत हवय। छोड़ दे आके मोरो बंधना मोचन बन के, छोड़ दे आके मोरो बंधना मोचन बन के। आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। दूसरा, काखर मेर गे हे? केवट मेर गे हे। राम जाके केवट ल कहाथे, "भैया, पार नहका दे।" अतका जोर से चिल्लाइस हे का केवट के कान फूट गे रहिस हे? सुन डरे रहिस हे, तभो बइठे रहिस हे। लेकिन आथे, पार नहकाथे, आप सब जानत हव, 15 दिन बाद वो केवट ह खा पी के, पी खा के नहीं, खा पी के दुआरी में बइठे रहय। ओखर परोसी केवट रहिस, अउ दूनों झन बइठे रहिस हे, अउ कहिथे, "कस फलाना, एक ठन बात सुने हव?" "का बात?" "वो दिन राम आए रहिस हे।" "हाँ।" "तोरे भर डोंगा रहिस हे?" "हाँ।" "लेकिन यार, वो दिन तैं बहुत गलत काम करेस भाई।" "काबर?" "वो कई पइत चिल्लाइस त तब गे हस, अउ सोझ पाय डोंगा नइ चलाय, धांव ए पार धों का, धांव ओ पार धों का, बीच धार में लेके हड़बड़ हड़बड़ करत रहे हस, अइसन नइ करना रहिस तोला, हमर केवट समाज के नाम बदनाम कर दे।" अब वो केवट के जवाब सुनना, केवट का कहिस, "अरे तुम नहीं जानो यार।" "काबर?" "अंदर की बात है ना, अंदर की बात।" "का बात हे, बताबे?" बेटा, केवट बन के सुनना, दो लाइन। मैं केवट बन के कहत हंव, आप केवट बन के सुनना, दो लाइन। केवट का कहिथे? इश्क दीवाना, हुस्न भी घायल। इश्क दीवाना, हुस्न भी घायल, दोनों तरफ एक दर्द जिगर है। दिल की लगी का हाल न पूछो, क्या जितनी इधर है उतनी उधर है। मैं राम मेर जाए बर नइ तरसत रहेंव। केवट कहाथे, मैं राम मेर जाए बर नइ तरसत रहेंव। अच्छा, दुनिया राम के नाम लेवे बर तरसथे, दुनिया राम के दर्शन करे बर तरसथे, अउ तैं कहिथस, हाँ, हाँ, मैं राम मेर जाए बर नइ तरसत रहेंव, त राम मोर मेर आए बर तरसत रहिस हे। वो कइसे? जो वादा किया वो निभाना पड़ेगा, जो वादा किया वो निभाना पड़ेगा। रोके खुदाई चाहे रोके जमाना तुझको आना पड़ेगा, जो वादा किया वो निभाना पड़ेगा। वादा मैं नइ करे रहेंव, वादा वो करे रहिस हे कि बेटा जा, तैं केवट बनबे अउ मैं राम बनहूं, दूनों के मुलाकात होही कहिके मैं बइठे रहेंव। अउ का कहाथे? सांस के डोरी, हाँ, सांस के डोरी म तोर नाम ला पोहत रहिथंव। पोहना काला कहिथे बेटा? पोहना, पोहना। प म ओ के मात्रा, पोहना, पोहना काला कहिथे? सगा, सगा। पहुना ल कहिथे, प म ओ के मात्रा पो, ह म उ के मात्रा उ, ना, पहुना। मैं का कहे हंव? पोहना कहे हंव, पोहना। आथे बात समझ में? प म ओ के मात्रा पो, H N बड़े आ के मात्रा। पोहना काला कहिथे? ए कोड वर्ड हे, लिख पोहना। ए आगू में बइठे हे, लीप पोहना, मैं लीप पोहना के बात नहीं करथों बेटा, मैं पोहना का, तुमन भजन ला ध्यान से नहीं सुने हो। मैं का कहे हूँ, भजन में का कहे हूँ? सांस के पोहना मतलब माला गुथना भी पोहना कहिथे, हैं? भजन ला ध्यान से सुनते समझ में आतिस, मैं का कहे हूँ? सांस के डोरी, ड म मात्रा डोर, र म मात्रा री, डोरी, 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 सांस के डोरी म तोर नाम ला पोहत रहिथों। अइस बात समझ में? अब कोनो पूछ दिही ना, पोहना काला कहिथे, त सांस लीप पोहना मत कहू। सांस के डोरी म तोर नाम ला पोहत रहिथों, मन के दर्पण ला घेरी बेरी मैं पोंछत रहिथों। लगे हवय आस तोर चरण मा लगन बन के, लगे हवय आस तोर चरण मा लगन बन के। आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। अब सबरी मेर गे। सबरी कोन हे? तुंहरे मन कस नारी हे बेटा, सबरी नारी हे। सोच, एक नारी मेर गइस भगवान, सबरी करिस का? सत्संग करिस हे, गुरु के सेवा करिस हे, तेखर सेती आज भगवान ओखर दुवारी म आए हे। हाँ, रामायण में नहीं लिखा हे, सबरी अतका जुआर सुत के उठय, बर्तन मांजय, खरहरय, गोबर कचरा करय, आगी बारय, पानी भरय, नहा के मुड़ कान कोरय, नहीं लिखा हे। सबरी टोटल इंतजार करे हे, टोटल इंतजार। हाँ, एक झन महाराज आइस, साधु ह, अब आके कथे, "सबरी, ए सबरी, बेटी, मैं तोर बचपन के जानत हंव। देख, मोर आगू के लइका, मोर आगू के लइका, तोर चुंदी पूरा पाक गे सबरी, तोर दांत ह घलो टूट गे हे, तोर कनिहा घलो नव गे हे, तैं वो निर्दयी के अगोरा करत हस? वो नहीं आय सबरी, नहीं आय। चल मोर संग गंगा स्नान करे बर।" सबरी कहिथे, "महाराज, मोर चुंदी पाक गे, मोर दांत टूट गे।" बेटा, चार लाइन सुनना। सबरी का कहिथे? कभी खुशी से खुशी की तरफ नहीं देखा। बीरेन भाई, कभी खुशी से खुशी की तरफ नहीं देखा, और उसके बाद मैंने किसी के तरफ नहीं देखा। उसके बाद मैं किसी के तरफ नहीं देखा। उसका इंतजार करना ये लाजिम है, उसका इंतजार करना ये लाजिम है। भगवान कसम, मैंने आज तक घड़ी की तरफ नहीं देखा, नहीं देखा। त करेस का? मैं तो इंतजार करे हंव। काबर? एखर सेती। तेरी उम्मीद, तेरा इंतजार करते हैं, तेरी उम्मीद, तेरा इंतजार करते हैं, ऐ प्रभु, हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं, ऐ प्रभु, हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं। बैठे बैठे, हाँ, मैं अभी YouTube में कमेंट देखत रहे हंव, कमेंट्स। दुकालू यादव जी के कार्यक्रम सुनत रहे हंव, तो मोर बारे में बहुत झन कुछ लिखत रहिन हे। कमेंट्स, जतका भी यूट्यूब चैनल में लाइव कार्यक्रम देखत हे, वो सब भाई ला मैं दिल से धन्यवाद देता हूँ साहब। इंतजार खतम, बैरागी कमिंग, बैरागी आ गे हे, बैठे हे मंच में। ओके, गुस्सा गेस का बेटा? गुस्सा हस का? गुस्सा नहीं हंसना, मुस्कुरा कर, बढ़िया दिखथे। क्या बात। जतक भी यूट्यूब चैनल में देखत हे अभी लाइव कार्यक्रम, आप सब ला विशेष धन्यवाद। का का नाम से आ रहिस? आदि, आभा, पीहू, लालू, कान्हा, मोतीलाल, सुरेश, रमेश, दिनेश, बंटी, पता नहीं काकर काकर नाम से सब आ रहिस हे। सब ला बहुत बहुत धन्यवाद। सबरी कहात का हे? बइठे बइठे, हाँ, बइठे बइठे तोरे रस्ता ला निहारत हों। हिरदे मंदिर मा तोरे रूप ला सिंगारत हों। कोन बेरा आबे मोरे आँखी म दर्शन बन के, कोन बेरा आबे मोरे आँखी म दर्शन बन के, आजा मोरे राम बरस जा।